जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। जैसे कि आज हरे 17 अक्टूबर अउ आज हरे माता जी की स्थापना अउ आज से नवरात्रि जो है प्रारंभ होत हे। नवरात्रि जो है 9 दिन तक चलही, मतलब 25 तारीख तक के चलही। त माता रानी के महू सेवा करत हूँ 9 दिन। वैसे नवरात्रि में पूरा 9 दिन में उपवास नहीं रहूँ, रहत रहूँ संगवारी हो, पर अब जो है मैं हा छोड़ दे हूँ। 9 साल तक मैं कंटिन्यू रहे हूँ, ओकर बाद जो है छोड़ दे हूँ। 3 दिन रहत हूँ, पहला दिन, पंचमी के दिन अउ आखिरी। त माता रानी के सेवा तो सबला करना चाहिए अउ जरूरी भी है। त माता रानी के सेवा महू करत हूँ पूरा 9 दिन। अउ चलो आज भी हमन ह जो है पूजा अर्चना करना है, माता रानी ला स्थापना करना है, माता रानी ला जो है बैठाना है। जैसे भी मैं पूजा अर्चना करत हूँ सिंपल तरीका से। अउ माता रानी के भोग के भी बहुत ज़्यादा जरूरत होथे, त भोग बर मीठा जरूर बनाना चाहिए। अगर आप रोज 9 दिन तक नहीं बना सको तो कम से कम पंचमी के दिन अउ पहला के दिन अउ अष्टमी के दिन जरूर आप मन ला बनाना चाहिए। त महू माता रानी के भोग बर जो है कुछ मीठा बनाने वाला हूँ, बहुत ही सिंपल तरीके से और बहुत ही जो है स्वादिष्ट मीठा आज मैं माता रानी बर बनाहूँ। आटा के हलवा, आटा के हलवा जो है बहुत स्वादिष्ट बनथे और बहुत ही कम सामान में बनथे। त आओ संगवारी हो देख लो आटा के हलवा बनाए बर हमन ला का का चीज़ की जरूरत पड़थे और बहुत ही आसान तरीका से मैं आप मन ला सिखाहूँ। वीडियो पसंद आई त लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करे बर झन भूलाओ। त व्लॉग में बने रहो आप मन आखिरी तक, बहुत मजा आही आप मन ला। त चलो शुरू करथन आटा के हलवा बनाए के। त चलो संगवारी हो, आटा के हलवा बनाए बर शुरू करथन। एकर बर मैं ले हूँ गेहूँ आटा, बादाम ले हूँ, नारियल के पाउडर ले हूँ, शक्कर ले हूँ अउ ले हूँ घी। एकर अलावा ले हूँ दूध। त कढ़ाई गरम होगे संगवारी हो, आगी ल धरा दे रहे हूँ, एमे डाल देबो घी। एकर जगह जो भी चीज़ आप मन यूज़ करना चाहो कर सकथो। त एला डाले के बाद जो है मैं ह डाल दूँ आटा। अउ घी में मैं तेल ला घलोक मिला दे रहे हूँ थोड़ा से, तेकर सेती आप मन ला अइसे ओकर कलर ह दिखिस होही। त आटा ला डाले के बाद जो है बहुत अच्छा से हमला भूनना है। आटा के हलवा बनाए से पहले एक चीज़ के ध्यान रखना बहुत ज़्यादा जरूरी होथे। आटा ला हमन ला बहुत ही अच्छा से भूनना होथे। अगर आप मन आटा ला अच्छा से नहीं भूनो ना, त कच्चा कच्चा लगही। अउ ये आप मन देख सकथो, कम से कम मैं हा धीमी धीमी आंच में 9 मिनट तक एला भूने हूँ आटा ला। तेकर बाद मैं डाल दे हूँ, सॉरी, ए बादाम ला, कूट के रखे रहूँ बादाम ला, तेला। अउ ओला डाले के बाद जो है फिर से 4 से 5 मिनट भूने हूँ, अउ ओकर बाद मैं एम डाले हूँ शक्कर। अउ शक्कर ला डाले के बाद फिर से हमला 4 से 5 मिनट एला भूनना है। मतलब एम भुनाई सबसे ज़्यादा मेन है संगवारी हो। आटा के हलवा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे, पर कब लगथे? जब ये बहुत अच्छा से बनथे तब, नहीं तो फिर कच्चा कच्चा लगही, दांत में चिपकही त खाए में मज़ा नहीं आही। ए तरीका से आप मन बनाओ, बहुत स्वादिष्ट बनही आपके हलवा ह। एकर बाद मैं एम डाले हूँ नारियल के पाउडर ला, अउ नारियल के पाउडर ला डाले के बाद मैं ह एमे डाल दूँ दूध। दूध हमला अतका डालना है संगवारी हो कि हमर जो आटा है वो डूब जाए, अउ ये देखो अइसने हो जाए बढ़िया से। अउ मीठा जो है आप अपन मन के स्वाद के हिसाब से ले सकते हो, कम ज़्यादा जितना भी आप मन ला लेना है। अउ ए जगह जो है आप मन के हाथ के हो जाने वाला है हलवा टाइट, काबर के टेस्टी टेस्टी हलवा खाना है त हाथ के हलवा टाइट तो होबेच करी। एला लगातार आप मन ला चलाना है, एकदम लगातार, बिल्कुल भी बीच में आप मन ला रोकना नहीं है। अइसन रोकहू त नीचे से बैठ जाही, जल जाही। त एला लगातार बहुत अच्छा चलाना है संगवारी हो। अभी आप मन देखत हव एक कटोरी आटा के कतेक अकन बन गे हलवा, तेकर सेती जब भी बनाहूँ, कमे बनाहूँ, काबर के आटा के हलवा बाढ़थे अउ बड़कन बन जाथे। त ये देखो, एला कंटिन्यू हमला लगातार चलाना है। एकर बाद मैं एम डाल दूँ 2 चम्मच के आसपास घी। घी डाले से होही का, ए कढ़ाई ला छोड़े लग जाही अउ बहुत ज़्यादा नरम हो जाही संगवारी हो हमर हलवा। त एकदम नरम नरम हलवा ये देखो बन के तैयार है आटा के। अउ ये देखो, ये पूरा कढ़ाई ल छोड़ दिस ना, एकदम अलग से दिखत ना, बस अइसने हो जाही हलवा। ओकर बाद आप समझो कि आपके हलवा बन के हो गए तैयार। एला निकाल लेना है, उतार लेना है। त देखो संगवारी, महू निकाल ले हूँ। अब एकर बाद मैं नारियल के पाउडर डाल के एला थोड़ा सजा दूँ ताकि अच्छा दिखे। त ये देखो बन के हो गए हमर आटा के हलवा तैयार, अउ बहुत अच्छा खुशबू भी आत हे। ये देखो संगवारी हो, हमर हलवा ह बन के हो गए तैयार, वो भी आटा के। त एला मैं बना हूँ माता रानी के भोग बर। त चलो अब शुरू करथन माता रानी की पूजा ला, बहुत टाइम हो गए हे। त थोड़ा बहुत तैयारी कर ले हूँ, थोड़ा बहुत करना बाकी है। त चलो पूजा करथन, माता रानी चढ़ाथन हलवा के भोग, वो भी आटा के, गेहूँ आटा के हलवा। एक बार जरूर एला ट्राई करहू आप मन ह, बना के देखहू, बहुत पसंद आही आप मन ला। त चलो पूजा शुरू करथन संगवारी हो। आटा के हलवा बनाए के बाद संगवारी हो, मैं ह आगे हव फूल तोड़े बर मोर फुलवारी म। नानक मोर फुलवारी संगवारी हो, तरिया के मेड़ म, मोर घर से लगे हुए तरिया के पार हे। त बहुत सुंदर जे हे नज़ारा होथे। अउ ए मोबाइल लगे हवे मोर रूम के खिड़की में। जैसे कि आप मन ला पता है, मोर रूम से बाहर के नज़ारा बहुत सुंदर दिखथे। त मोर रूम से जो है आप देखत हो कतेक सुंदर हरियाली दिखथे। त मैं अपन खिड़की में मोबाइल ला टिका दे हव, अउ मैं सोचेंव अगर कैप्चर हो जही अच्छा से त मैं डाल दूहूँ, अउ नहीं होही त नहीं डालव, यही सोच के मैं लगाए रहेंव। पर अतना अच्छा से कैप्चर हो गे ना संगवारी हो कि मैं सोचेंव डाल ही देथव। अउ ये आप मन देख सकथव कतेक बढ़िया जो हे दिखत हवे, बादल कतेक सुंदर लगत हवे, हरियाली कतेक सुंदर हे। बहुत मोला जब भी मन ह अच्छा नहीं लगे ना संगवारी हो, तो मैं एकर आग बैठ जाथव, मोला बहुत ज़्यादा सुकून मिलथे। तो चलो संगवारी हो, मैं फूल तोड़ लेथव अउ दूबी तोड़ लेथव, फिर पूजा ला शुरू करबो हमर। त चलो संगवारी हो, पूजा अर्चना शुरू कर देथन। एकर में ले हव लोटा, लोटा में डाले हव पानी, अउ एकर आमा के पत्ता लगात हव। आमा के पत्ता हर पूजा अर्चना में बहुत ज़्यादा जरूरी होथे। अउ एला मैं कलश स्थापना करहूँ। नवरात्रि में 9 दिन में पूरा जे हे विधि विधान से माता के पूजा करथव। अउ शुरू से मैं माता ल बहुत ज़्यादा मानथव। त ये देखव, मोर कलश जो हे हो गे तैयार। एमे मैं डाल दे हव चावल। अउ कभी भी खाली कलश नहीं रखना चाहिए, तेकर सेती या सिक्का डाल सकथव या चावल। अउ एकर बाद जे हे मैं नारियल ला रख दे हव। अउ ये हमर कलश हो गे तैयार। त ए मोर कलश के स्थापना हो गे संगवारी हो। अब मैं रख दे हव एक ठन कटोरी में चाउर, ओकर ऊपर जे हे दिया रख दे हव, फूल से थोड़ा सजा दे हव। अउ माता के दरबार लगा हव, लाल कलर के जे हे कपड़ा बिछा हव, कॉटन के पहले पीढ़ा रखे हव, लाल कलर के कपड़ा बिछा हव, थोड़ा से चावल छिड़के हव, स्वास्तिक बना देना है आप मन ला। ओकर बाद माँ के दरबार सजाना है अउ माता रानी ल बैठा के लाल चुन्नी ओढ़ा देना है। माता रानी ला लाल कलर बहुत ज़्यादा प्रिय होथे, बहुत ज़्यादा पसंद होथे, त माता रानी ला लाल कलर जरूर चढ़ाना चाहिए। आप श्रृंगार के सामान आज भी चढ़ा सकथव, पंचमी भी चढ़ा सकथव। त श्रृंगार के पूरा सामान माता रानी ल जरूर चढ़ना चाहिए। त मोर का कुछ कुछ सामान नहीं रहिस संगवारी हो, त मैं सोचेंव मैं हा पंचमी के दिन जे हे चढ़ा दूहूँ। त ए देखो संगवारी हो, ए कलश में मोला बना देना है स्वास्तिक। स्वास्तिक जरूर बनाना चाहिए कलश में। स्वास्तिक जो है बहुत ज़्यादा शुभ माने जाथे, अउ हमर हिंदू मन के जो प्रतीक हरे स्वास्तिक, त जरूर से एला बनाना चाहिए कोई भी शुभ कार्य में, पूजा अर्चना में तो जरूर जो है थाली में जरूर, जो पूजा के थाली हो वहू बनाना चाहिए। त ये देखो, नारियल में तिलक कर देना है, स्वास्तिक बना देना है, अउ माता रानी के जो है पूजा अर्चना शुरू कर देना है। एकर में छोटे से गिलास रहिस हवे पीतल के, तेमे में रखे हव पानी, अउ ये देखो आप मन ह फल वगैरह चढ़ा दे हव, जो भी मोर कर रहिस हवे, अउ माता के आरती गा के माता के पूजा अर्चना संपन्न कर लेना है। ते आप मन देख सकथव संगवारी हो, बहुत ही सिंपल तरीका से पूजा अर्चना करथव, अउ शुरू से मैं अइसनेच करथव, तेकर सेती। अउ सबके एक होथे ना कि जब भी कोई बुरा होही ओकर सन या कोई भी अच्छा होही, त सबसे पहले अपन इष्ट देव जो भी चीज़ ला याद करथे, त मैं सबसे पहले माता ला याद करथव। मैं शुरू से माता ला बहुत ज़्यादा मानथव, तेकर सेती त मोर मतलब आप कह सकथव कि माता ला मैं बहुत ज़्यादा ये करथव, मोर बहुत ज़्यादा करीब माता ही है। त माता के दिन ला मैं कभी बहुत अच्छा से मतलब मनाना चाहत हव। 9 दिन तक के बहुत, 9 दिन काबर मैं हमेशा करथव, पर 9 दिन कुछ स्पेशल होथे ना संगवारी हो। त आप मन का का करे हो 9 दिन, जरूर अभी मतलब शुरू कर दे हो, मोला बताओ कमेंट बॉक्स में लिख के। एक नौ ठन पत्ता रख दे हो आमा के, एमे माता बर जो है मैं ह भोग लगा देथव, काबर कि माता के होथे नौ रूप, अउ हमला नौ रूप ला जो है भोग लगाना है संगवारी हो। रोज के एक एक रूप के पूजा होथे, पर नौ रूप के नौ रूप जो है बैठे रहिथे, त बढ़िया से भोग लगा देना है माता ला। अउ ये देखो दिया बाती हो गे संगवारी हो, अउ कतेक सुंदर लगत हे मोर माता के दरबार ह, आप मन ला दिखाहूँ आगे। अउ बहुत ज़्यादा खुशी मिलथे, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त चलो संगवारी हो, देखो मोर माता के दरबार ला कतेक अच्छा लगत हे, पास से आप मन ला दिखा देथव। चलो संगवारी हो, मोर हो गे पूजा अर्चना, अउ अभी बज गे शाम कन के 4। एकर से आगे जो है मैं हा वीडियो नहीं करव, काबर कि बहुत लंबा भी हो जाही वीडियो ह, आप मन ला जो मजा नहीं आही, ज़्यादा लंबा आप मन देखव नहीं, स्किप करके चल देथव। त माता रानी के हो गे पूजा अर्चना, अउ मैं खा लेथव प्रसाद। आपो मन आ जाओ, आपो मन ला नेवता है प्रसाद खाए बर। त चलो जल्दी मिलथव आप मन से एक नया वीडियो के।